राजधानी के नया रायपुर म किसान मन महीना भर ले धरना म बइठे हे। ये आंदोलनकारी किसान 3 फरवरी के कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी से मिले के मांग करत हे, जेकर बर नई राजधानी ले प्रेरित किसान कल्याण समिति ह कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष, सरकार के तीन मंत्री अउ वरिष्ठ अफसर मन ल एक पत्र लिखे हे। पत्र म किसान मन कहे हे के अगर मुलाकात नइ कराए जाही, त नवा रायपुर क्षेत्र के ग्रामीण सड़क म बइठ जाही। आंदोलनकारी किसान के समिति के अध्यक्ष रूपन चंद्राकर के कहना हे के समिति कति ले कृषि मंत्री रविंद्र चौबे, पर्यावरण मंत्री मोहम्मद अकबर, नगरीय विकास मंत्री डॉक्टर शिव डहरिया ल एक पत्र भेजे गए हे। वो पत्र के कॉपी प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम, अभनपुर विधायक धर्मेंद्र साहू, अपर मुख्य सचिव सुब्रत साहू अउ रायपुर कलेक्टर सौरभ कुमार ल लिखे गए हे। 10 सदस्यीय के प्रतिनिधिमंडल 3 फरवरी के राहुल गांधी ले चर्चा करना चाहत हे। ये चर्चा म नवा रायपुर के विकास से प्रभावित किसान परिवार के संग होए अन्याय के बात बताए जाही। राहुल गांधी ल बताना चाहत हे के उंकर अगुवाई म बने भू अर्जन म पुनर्वास कानून के बावजूद उंकर जमीन के चार गुना मुआवजा नइ दिए जावत हे। बिना पुनर्वास के हमार 20,000 एकड़ जमीन छीने जा चुके हे।